तो आई भैया हम प्रभात सागर जिला छपरा सारण बिहार से आज फिर से मुन्ना भैया के स्टूडियो में आप तमाम श्रोता गण के बीच कुछ सुनावे हमने जा रहल बानी जा। और बहुत ही प्यारा गीत बा, सामाजिक संस्कारिक, सुन के दिल खुश हो जाई। आई हमके पूरा आशा ना पूरा उम्मीद बा रउआ लोगन पे। और आई देखी मेहनत मुन्ना भैया किस तरह से हमने सब कलाकार पे करीला और इहे के मेहनत से हर एक कलाकार के अलग तरह से एगो कला खिलत हटे। ताई सुनावत नहीं हम सबे। अरे की गजब गजब के लोग बजग में स्वार्थ भइल समाज हो। दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। मुन्ना भैया समय के जौन स्थिति चलत अटे एक गीत बिल्कुल ऐसा ही बा, सुन के दिल रोए लागेला। तो देखिए कैसे बा। हित प्रीत हिताई मिताई हर की जात छोड़ देला। हर की हित प्रीत हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, कि जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। हित प्रीत हिताई मिताई जात छोड़ देला। हित प्रीत हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। मुन्ना भैया मुन्ना भैया ई राउर बजावे के जौन कला बा ना, ई सब केहू के दिमाग में ना सीधा दिल पे उतरेला। इहे कलाकारी राउर देख के हर एक कलाकार राउर दर्शन करे खातिर बेचैन हो गल बा लोग। और आगे का कहता, कभी का कहले बारे आगे। बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। हो बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। धई के हाथ पे साथ छोड़ देला। धई के हाथ पे साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला।
मुन्ना भैया मुन्ना भैया तनी अब एगो स्लोए में लेके चले के बा और का कहले बारे कभी अखिया से लोर झरे नाही पोछवैया अरे की केहू ना सहैया होला सितम के समैया अरे की अखिया से लोर झरे नाही पोछवैया केहू ना सहैया होला सितम के समैया धर्म करम रीति और रिश्ता नाच तोड़ देला धर्म करम रीति और रिश्ता नाच छोड़ देला जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ देला जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ देला जब समय होला कमजोर और आशा कर रहा हूँ कि ये जो भाई गाना गा रहे थे आप सबको काफी अच्छा लगा होगा, है ना। अगर अच्छा लगा हो यह वीडियो तो प्लीज आप सब इनके लिए एक एक शेयर जरूर लगाइए, क्योंकि देखिए कलाकारों के लिए सबसे बड़ी बात ये होता है कि कलाकारों का मनोबल बढ़ाने के लिए तो आप लोग ऐसा नहीं सोचिएगा कि वीडियो देख लिए काम खत्म, है ना। तो आप सबका भाई है, आप सबका बेटा है, प्लीज आप लोग ही सपोर्ट कर सकते हैं। हम लोग कोई बड़ा स्टार खेसारी लाल पवन सिंह नहीं है, हम लोग एक छोटा सा कलाकार है। प्लीज आप सब पर ही हम लोग चलते हैं। तो इस वीडियो को खूब शेयर करिएगा, अच्छा लगा हो तो इस वीडियो को खूब शेयर करिएगा, लाइक और चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और हाँ मीठी मीठी कमेंट लिख दीजिएगा। तो फिर से मिलेंगे एक नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए गुड टेक केयर, बाय बाय।